जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। होमनाथ राठोड, ढोलकी मास्टर, उनुरे घर सत्यनारायण पूजा निमित्त भजन कार्यक्रम, मेघा नायक तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि हरिभक्त पारायण उमासिंग महाराज, गंगाराम तांडा, गाम खरजगुत्ती, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। देवदास महाराज हरिभक्त पारायण आणि ये सवार माय दकारो कोणती आणि खरजगुत्ती उमासिंग महाराज म केरो छू आणि कती विस्तो अतान हाजर व, कारण ये टांडेर नायक कारभारी डाये साणे याडी भेने सरपंच उपसरपंच आणि सेन हात जोडन मार नमस्कार राम राम केन छ कसेन। आणि साणे म्हणजे साणे लोक आणि याडी भेने कतो एक गंगा समुद्रेरो मान वंदून मळोच केताणी आणि वंदून राम राम करेर काम छ। ये भजनकारी, झिलकारी कोई तबजा छ, तबजा जेन भी वो पेटेम घालच केताणी। गंगार पाणी अबाळे पर जो पाणी हेट पडच जमीन पर, जमीन पर पडताणी ना मोरीम जावच, मोरीर पाणी खाळ्याम जावच, खाळ्यार पाणी नंदीन जावच, नंदीर पाणी समुद्रेन जावच, समुद्रेन जानु समुद्रेम रेनी, पुन्हा वोते ती होट आवच आपणे पर। समुद्रेन गोतो उ शीतळे जाच, वर डिलेर माय आणि मेल रेनी, रोग रेनी। जो शीतळ वेताणी पुन्हा होटो आताणी आपणे पडच। जो काहीच ई मनक्यारो जलम आसे नमुनाती आणि जलमेन आयच केताणी। अत मेघानायक तांडे मा हमार होमनाथ महाराज, देवदास महाराज आणि तीर्थ धामेन जान आयच केताणी कार्य घडा लायच। पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, सद्गुरु सेवालाल महाराज की, श्री रामराव महाराज की जय। बोल भवानी माता की जय। राम किरीटा हरि मुकुंदा गोविंदा गोपाला। हे राम किरीटा हरि मुकुंदा गोविंदा। हमार भाविक भक्त, हमार होमनाथ महाराज आणि आज तीर्थ धामेन जाताणी आणि वो तीर्थेर प्रसाद लाताणी आज ये नगरीर माय आणि जे साधू संत आमेले जेन हरिभक्त पारायण हमत कने कनेर छा, पण हमार सुभाष महाराज कर्नाटकेर छ। प्रथम नमन ओन, ओर बाद हमार मोतीराम महाराज एराबगडा गोमा साधू तांडा ओन प्रणाम। आणि ओर बाद हमार लचीराम महाराज गुरसिंग तांडा आणि ओर पगे पर नमस्कार। आणि ओर लार हमार भद्री महाराज गंगाराम तांडा आणि ओंदून नमस्कार। आणि ओर लालार हमार झिलकारी मोतीराम चव्हाण आणि रघु चव्हाण, हमार सुरेश राठोड आणि हमार अमरसिंग राठोड आणि से भजनेन आता उचित छ। भजन शांतेती चालच, आनंदेती चालच केताणी आणि सेन मार नमस्कार छ। नमस्कार। चालो भिया रा तीरथेन। तीरथ धामेर ऊपर भजन छ। आंग तीरथ कुण किदे? श्री रामचंद्र प्रभु तीरथ किदो। ये पृथ्वी पर 96 कोटी तीर्थे छ। वो 96 कोटी तीर्थेन रामचंद्र प्रभु किदो छ। हा। रामचंद्र प्रभुर अवतार संभगो। भगवान कृष्णा जन्मेन आयो। पछ 96 कोटी तीर्थेन आणि कत लायचु? वरंदावनेर माय, गोकुळेर माय वरंदावन छ। हा। वोत यमुना नदी कना आणि 96 कोटी तीर्थेन लाताणी वो तीर्थधाम। वो अवतार संपगो, वो अवतार संपे बराबर आणि भगवानोजी कत आयो, द्वारकाती आणि पंढरपुरे मा आताणी विटे पर हुबरेगो आणि 96 कोटी तीर्थे कत छ आणि वो पुंडलिकेर मंदिरे कन, मंदिरे कन। कोई जाओ रा तीरथेन। हा, सांभळो। उमासिंग महाराज खरंच गुत्ती। एक एक बार म देखू छूं, घरेती चालो तो वो फुले लग जायेल उणीच पडदाच काई केलू तू, कनाई कनाई मार दले। कनाई कनाई। कनाई कनाई। दाढी काई केस नी। अजर जान बोजा सके ना। बरोबर छे। आणि आता फेरी मार नाथ रोज। ढंकर रोज होनो तो। येरमाई बी काई न काई पडल परेर काई शक्ती छ काई करेन केलू छूं। हो, समदानी कीर्तनेर माई हरिसिंग उपसरपंच 100 रुपया देरो छ, लेणो केनी, ईज वात छ। ई केर छ? आय? गोविंद। वगदळ एक। हा, वगदळ हमारो गोविंद। रहवासीर माई कीर्तने सांभळो, वही 50 रुपया देरो, लेणो केनी। हरिसिंग। और सामती 101 रुपया दच। हमार पोलीस सार आणि वगदाळकर 51 रुपया दच। भगवान सेवा भाया हजारो हाते दी हरिवेल मांडेन चढाय। आणि तीर्थवाळी परेन भजन चालच केताणे। आणि तीर्थेर नाम छ, तीर्थेर नाम। भाया रे। फक्त तीर्थधाम कुण किदेच? हमार होमनाथ राठोड आणि तीर्थेन गोच केताणी आज बालाजीरो प्रसाद आते ताणी लाताणी फक्त तीर्थधामेन भगवान आंग साधू संत गेच करताणी आज ई तीर्थधाम आणि आपणेन घडन आईच आणि तीर्थधामेन आणि नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर ये पृथ्वी पर तीर्थ फरेन गेच करताणी तीर्थेर भजन आज ई तीर्थेरोज जागा छ आणि तीर्थेरोज भजन सके ना तीर्थेर नामे परच भजन करताणी भारी। तो मालम छ, म 4 पर्सेंटे पर रूचु नी का नाही? 400 आय करेंगे तो 100 मार रस, 300 तार रस। कती मार कमाई मा साब। पिसा येसून लारोच को तो म 300 तार रस, 100 मार रस कती बी। वो त्याला काय हसो घाबरोच। हा, हनु, ई कीर्तन खरीच खरीच छ। कारण की हमारो चार पंचायती पर MPTC और टांडेरो नायक बी किसन, चार पंचायती MPTC B उच्च, ई कीर्तन करेक्ट छ के 100 रुपया बहुमान देरो, लेणो के मारी में। मा किसन नायक यादव, MPTC टांडेर नायक आणि सरपंच आणि मोटो अधिकारी करताणी 101 रुपया देरो छ, सेवाभाया हजारो हाते दिये। हरिवेल मांडेन चढाय केताणी मार विनती छ। आणि प्रल्हाद राठोड, येच रहिवासी। हा, हा, हमार होमनाथ महाराजेर भाई आणि वरसामती पुरोसी 101 रुपया, 101 रुपया दच, कोटी कोटी प्रणाम भगवान, धन्य धन्य। भजन बोल बोल हार गो मार जमादारी हाडगी जब। भजनेर हाटी कोणती, मार हाडगी छ। हा, भजनेर जमादारी आंग घण छ, पण मार हाडगी छ। आणि बालाजी, ओर नाम, सुरू नाम काई छ? श्रीनिवास येतो सुरू नाम। श्रीनिवास जाताणी आपण हातीराम बाबा कने ती बालाजी केनो। बालाजी छे गुरु। अब वेंकटेश्वर हनु केनारो छ। अन करताणी ओ काळेर माई 7 कोटी रुपया कतेती लिदो, मलाणा कनती लिदो। हा। बीदर। मैलार मा 7 कोटी लिदो। कसेन आपणे सरीकन सेन साकार करे सारू, सेन पोसे सारू, सेन आंग उद्धार करे सारू, 7 कोट, 7 कोट, 7 कोट घे। अभी के देखो तो, हैं? 7 कोट, 7 कोट घे। पछ 7 कोटी रुपया कु फिटी ओ काळेर माई? फिटे कोनी। पछ ऊ गंडड़ी हनुज रेगी जना पछ अतेती ओन ओ अवतार काढनाक ताणे आणि नु तो कते लगा जावो ते लगा, मलाणा कतो महादेव अवतार छु, मलाणा छ जो। ऊ जमी कते लगा जावो ते लगा देव छु, पर आकाश कते लगा जावो तो ऊ छ। अब जते लगा जावो ते लगा लाज के लागो, 7 कोटी यार कर निकळे नी। ई काई देनी, करे कुण दिनो? हरिसिंग जाधव। हरिसिंग जाधव। आयेम 50 से। करा ना, 51 रुपया देरो छ, भगवान हजारो हाते दिये। हा, करताणी, आणि 7 कोटी सारू, आणि अतेती आस्थान छोड गो। हा। आस्था भुयारेम पेटो त नरसिंह अवतार केताणी झरणियार माई, अते बी छुटो कोनी, छोडे कोनी। हा। प अतेती आणि कत, आणि उ सात गंटला छ, सात गंटला कसेन छ कत, उ सात पडीरो शेष्या छ। वाह। सात पडीरो शेष्यार गादी छु। वो सात गंटला छ देख, पेरण्या छ देख, एक पे, एक पे, एक एक पर। वो सात गंटला रे, ये मनक्यान लाभणु, ये मल्हारान लाभणु के सात गंटलार ऊपर जाताणी, आणि पाषाण वेन हुबरे गो, पाषाण वेन। पछ जना आणि वजी वत बी भगवान ला मार पिसाच के लागो, वत बी। हा। जना पछ कन बला लक्ष्मीन, लक्ष्मी तू मार टांगे कन र, कतो पिसा बाकी फेडेर छी। पंढरपुरेर हात हनू छ। कटाळन हुबर गो छु। ई हात हनू छ। ई हात जको यार हनू छ। हैं? लाव केरो छू। अत, अन इजड़ो ढेर वेताणी कड़ा हात टेकलेर होपरे वोच। करन पछ आकर पिसाई देर, तार कन न निकळ तो आकर लट्टा तोई देन फेडू छू। देन फेडू। आकर पिसाई न निकळे तो लट्टा तोई पण वो देन आणू को तो। हनु करताणी कलियुगेर माई, आणि हनु वो देवेन भगवानेन अतरा तकलीफ पड़े छे। सासेन कन्नाई तकलीफी छे। हाँ। सासोन कन्नाई भी वन तकलीफी छे, वन सक कन्नाई मळेनी, सासो रजेन। अन झूठो छ जेन, आणि आनंद खावच, आनंद पिवच, आचे कपडा मळच, से आनंद मळच, आनंद। वेगी मार सिरल। हाँ।